नाने जिम्मा उदाय वल्दुर्ता तो वगा काय बोतले व्यारगू नाने जिम्मा उदाय वल्दुर्ता तो वगा काय बोतले व्यारगू ओ गजल ये चीजें बंद मुक्तसरी आओ तई केर मारवद मुक्तसरम ಕೂರ್ವ ಕೂರಿ ಕೂರೆ ಗಪ್ಪ ಬೆಲ್ತೋಯ್ದ ಕೂರ್ವ ಕೂರಿ ಕೂರೆ ಗಪ್ಪ ಬೆಲ್ತೋಯ್ದ ಚಂಪಚ್ ಕೂರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಒದ್ದಿಸ್ತ ಸರ್ದಾರ್ ಕೂರ್ವ ಕೂರಿ ಕೂರೆ ಗಪ್ಪ ಬೆಲ್ತೋಯ್ದ ಚಂಪಚ್ ಕೂರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಒದ್ದಿಸ್ತ ಓ ಅಕ್ಕೋ ಎಲಾರಿನ್ ಜೆಂದೆ ವತೀವತ್ ಬ್ರಾತಾಗು ಅಕ್ಕೋ ಎಲಾರಿನ್ ಜೆಂದೆ ವತೀವತ್ ಬ್ರಾತಾಗು ಬ್ರಾತ್ ಲಗೂರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಒದ್ದಿಸ್ತ अक्को एलारें जिंदे वतीवत ब्रातागू ब्रात लगोरें कारकना मवद्दिस्ता देमा रोते इंशाल्लाह शेयानी देशदारों पुलक बाएं दौरा शेयानी देशदारों पुलक बाएं दौरा चाकर जोरे कारकना मवद्दिस्ता शेयानी देशदारों पुलक बाएं दौरा चाकर जोरे कारकना मवद्दिस्ता बाज बरापा gwande गप्पिया दरकाया बाज बरापा gwande गप्पिया दरकाया अर्स निजूरे कारकनम वद्दिस्ता कूर्व कूरे कूरे गप्पा बेल्तोयदा चंपच कूरे कारकनम वद्दिस्ता मिन्नत वाले